उछल के पड़ी है न्यू, मेरे पापा ने बताई है, जुकर मछली कूद्या करे है न्यू, एकदम उल्टी हुई है। फिर ये भाई थे गुरमीत और ये भाज के कूदे हैं। मेरे पापा के तो एकदम हाथ पैर फूल गए बेचारा के। ये काढ के ल्याए हैं, उस चल ये म्हैसां का करंट आ गया, उसके इनमें भी मर सके थे करंट तै। तुरंत बड़े उस लाइट भाजन का सूत बैठी है उस टाइम। लाख रुपये ध्यान थे जी उसके। अच्छा, और ये उरली कै की है? ये उरली भी कम से कम 1.5, 1.75 की तो थी जी, मंगाई हो रही है। बस बम खींच के, मतलब, म्हैस तो मर गई, वहाँ 1 मिनट लग गई जी। करंट तो 1 मिनट में कर 1 मिनट में, ये तो मर रही थी, बस खींच के उरे फिर गेड़िया ना इसमें कटारा जी। अरे, और म्हैस थी इतनी सारी? उरली साइड में जी सारी, 15 म्हैस है, मानो बैठ रखी थी। साथियों, फिलहाल पहुंच रहे हैं काकड़ोद गांव में, जो जींद जिले का गांव है और उचाना के लागता ही है। और आड़ै आप देखोगे कि दो भैंस दिखेगी आपने, दोनों भाई बिजली के करंट तै मर गई हैं। और ये एक आधा घंटा, 1 घंटा पहले का यो हादसा बताया जाण लाग रहा है। इसमें, इस जोहड़ में है, म्हैस नहावे है। और भाई उधर आप देखोगे, उड़े तो आपने धोरै जाकर दिखावांगे कि उस पोल में तो गांव वाले कहे हैं कि करंट आया, और बाकी म्हैस थी इसमें तै, तो वो इस साइड थी, सारी लिकड़ के भाज गई। ये दो म्हैस उड़े थी उस पोल के आसपास में, तो करंट लाग के मौके पे मर गई। ये उरे इन सरका के ल्याए हैं गांव वाले जोहड़ के अंदर जाकर ने। और भाई, ईब अगर आप बात करें तो म्हैस कितनी महंगी हो रही है, आपने न्यू भी बेरा होगा। दोनों की दोनों ब्याहधारी बतावे हैं, वा भी कुछ दिन में ब्यावे है और या भी ब्यावे है। बिन्ने में ब्यावे है। तो भाई, या 1.5 महीने में ब्यावे है और या 1 महीने में ब्यावे है। तो इसा के सहारे अपना गुजारा करे है, इनने पाला पोसा है। इब अगर बात करें कि म्हैस इतनी महंगी हो रही है कि आप छोटी तो छोटी भी लोगे ना तो 1.5 लाख की, 2 लाख तै घाट म्हैस कोनी आती। और जो ताऊ भाई इनने प्याण आ रहा था ना, उसने तो गांव वाले ले गए हैं ठा कै ना, मुश्किल पानी पूनी गेर के ना, कि एकदम तै इतना नुकसान हो गया। घर तै है जो भाई दो तो ये म्हैस और दो इनके पेट में काटड़ू है। क्या नाम है? मनोज कुमार जी। मनोज, आपकी ये म्हैस? हाँ जी, अपनी है जी। ताऊ प्याण आ रहा था? हाँ जी, ताऊ प्याण आ रहा था। अच्छा, किस प्रकार तै होया हादसा? यो ट्रांसफार्म है जी उरे, इस ट्रांसफार्म में ब्लास्ट होया है। और वो देखो आगे एक पोल दिख रहा है आपने, और हाँ, वो पोल बिल्कुल पानी के अंदर है, उसमें करंट आया है, उस पोल के धोरै म्हैस थी। पोल के धोरै म्हैस? हाँ, पोल के धोरै। एकदम उछल के पड़ी है न्यू, मेरे पापा ने बताई है, जुकर मछली कूद्या करे है न्यू, एकदम उल्टी हुई है। फिर ये भाई थे गुरमीत और ये भाज के कूदे हैं। मेरे पापा के तो एकदम हाथ पैर फूल गए बेचारा के। ये काढ के ल्याए हैं, उस चल ये म्हैसां का करंट आ गया, उसके इनमें भी मर सके थे करंट तै। तुरंत बड़े उस लाइट भाजन का सूत बैठी है उस टाइम पे। लाइट भाजने का ना, तो ये जो पानी में पड़े बड़े, ये भी ये भी मरदे। ये भी मर जाए। और जी। और जो बाकी म्हैस थी, वो भाज भाज के निकल गई। हाँ, बाकी उरली साइड में थी जी, ओड़े यहीं थी दो। हाँ जी। दूसरा तालाब में हैगी जी। एकदम जो ये हादसा होया नी, ये मछली जुकर उछली है, दूसरा तालाब में सारी भैंस भाज गई, जुकर माणस भाज्या करे। हाँ, ये तो भाज गई सारी भैंस। ये दो म्हैस उड़े पास में ही थी? उसके नीचे थी बिल्कुल, खसण गई थी किक्कर के नीचे। किक्कर के नीचे। हाँ, ये तो एकदम ब्लास्ट होया नी, ये उछली दोनू म्हैस, और म्हैस तो भाज गई सारी। तो भाई, इस एक बात बताओ, ये मतलब कितने में उसकी है? इसके तो 8 लाख रुपए लीला देवै था जी, व्यापारी है यू। ईब पछले एक मिनट। आप व्यापारी? मैं व्यापारी हूँ जी। तो उसके 8 लाख? 8 लाख रुपये ध्यान थे जी उसके। अच्छा, और ये उरली कै की है? ये उरली भी कम से कम 1.5, 1.75 की तो थी जी, मंगाई हो रही है। ये तो 10 लाख का 10 लाख का नुकसान है जी। अरे भाई, नुकसान तो अभी इसका जी कुछ न कुछ बूढ़ा ने ले गए हैं, ये पानी पूनी गेर के। इसकी माँ आई थी, वा उरे बोली हो के गई है। और मेरा लड़का था काढने वाला, मैं यू भी हादसा हो इसका था। हाँ, यू कूदे है उसका मैं। तो भाई, एकदम तै 10 लाख का नुकसान हो गया। और नुकसान तो देखी जाओ, बेरा है, इन पशुआं गेल्या इतनी मेहनत करी जा है और इतने अपने बाळकां की तरियां पाले जा हैं ये पशु। दिन रात इनकी गेल्या सेवा करी जा, सुबह 4 बजे उठ के इनकी गेल्या लागा, जो बाळक ने पाल्या करे ना, न्यू ये डांगर पाले जा हैं। तो आप थे जी आड़े? हाँ जी, मौके पे थे। अच्छा। हाँ, ये तो एकदम नू लाइट भाजदे और पर थल्लै खागी। और मैं बोला, "चाचा, मामा, ऐसे तो लिकड़े इधर ही बाहर है।" वो इसने गया नहीं, इतने तो ऊपर मुंह करे पाई। बोले, "आओ बाबा जी के।" देखा जी, बस बम खींच के, मतलब, म्हैस तो मर गई, वहाँ 1 मिनट लग गई जी। करंट तो 1 मिनट में कर 1 मिनट में, ये तो मर रही थी, बस खींच के उरे फिर गेड़िया ना इसमें कटारा जी। अरे, और म्हैस थी इतनी सारी? उरली साइड में जी सारी, 15 म्हैस है, मानो बैठ रखी थी, वो सारी भाज गए और लिकड़ गई। वो जोहड़ मारी मामा। करंट लग गया है? लग गया है, लग गया है, डर गई, भाज गई है। हाँ? भाजी हैं और करंट में तो भाजी हैं, लिकड़ गई सारी म्हैस, लिकड़ गई। 15 म्हैस और थी जी, बस ये गुजर गई जी, क्यों दो थी ये दी के, यूं काम बने जी। ये जो 2 बज के 55 मिनट पे। 2 बज के 55 55 मिनट पे काम बने जी, हाँ। लाइट भाज सूत बैठी, नहीं सारी म्हैस मरा रहे। फिर इस भाई ने आंगली देख करंट देखा, लाइट थी कोनी, क्यों करंट तो लाइट भाज में क्यों होगा? बोला, "बड़ जो, म्हैस ल्याओ खींच के।" मैं कहा, "करंट होते वापस मर जा महा।" ये तो फिर आड़ै खींच के ले और खींच में मिले, मौका पे तीन चार बंदे, हाँ, हम यहाँ खड़े। हाँ। आप लिकाड़ के ले आए हो? हाँ जी मैम, ये भी था, ये भी था, एक बंदा और था जो जा लिया करा। अच्छा, तो मतलब किस लिए न्यू ले आए थे कि क्यों बच जावै? हाँ जी, इसे करके ले आए थे जी। तो इसलिए इसने किनारे पे खींच के ले आए कि जिंदा खींच के ले आए थे। हाँ, जिंदा आस में ले आए थे जी। पर मतलब जिस प्रकार ताप में इसमें जोहड़ में घुसे थे, तो आपके भी करंट लाग सके थे, एकदम तो लाइट आ जाए। इसने चेक कर रहे थे जी, वो आंगली डबो का जी। अनिल। आपका क्या नाम है? गुरमीत। तो गुरमीत, एकदम तो जैसे लाइट तो बाज रही थी, लेकिन एकदम तो लाइट आ भी सके थी। फिर ध्यान में रही थी, सीधे कोई दिखे। मैंने वो सोचा था जी बच जावे एकदम निकाला तो हाँ। तो इनने तो देख तुरंत फिर 5-10 मिनट बाद फिर लाइट आई है दोबारा, फिर इसमें करंट, उस टाइम तो म्हैस सारी निकल ली थी बाहर, ये उरे आ गई थी, फिर ये बाहर काढ, महा भाई न्यू कोनी निकलै, जेसीबी मंगा लेंगे यार, महा इतने फिर दाब देंगे महा डगे। देखो भाई, यो तो है ना, और भी बड़ा हादसा हो सकै था। यो इतना बड़ा तो नुकसान हो ही गया, लेकिन भाई ये दो तीन बालक हैं जो इसमें बड़ रहे थे, इननै भी म्हैस बच जावै, सांस चालते हो, लेकिन लाइट थोड़ी देर पाछे फिर आई है, जब तो ये लिकड़ लिए थे। तो भाई यो नुकसान की इसकी भरपाई कौन करेगा और कौन इसका जिम्मेदार है? और आप अगर पोल देखोगे ना, पोल बिल्कुल पानी में खड़्या है। तो बिजली विभाग ने यह चीज देखनी चाहिए, समय समय पे यह चीज जांचनी चाहिए कि पोल ठीक ठाक खड़े हैं, तार ठीक ठाक है, या फिर पोल कड़ै खड़े हैं। तो भाई जोहड़ के बीच में खड़्या है यो पोल, और ये बतावै है कि वो ट्रांसफार्मर आप देखण लाग रहे हो, इस ट्रांसफार्मर पे ब्लास्ट होया, पहला ब्लास्ट होया है। इस पे तो रोजे होंदा रवे है जी। अच्छा। रोजे होवे है ना, इसने संभालते, गाम आले ठीक करते हैं इसती, फ्यूज फ्याज उड़े है और तार टूट जाए, गाम आले जोड़े हैं। तो बिजली आवे बहुत कम। संज्ञान में नहीं आई है? नहीं जी, उननै बेरा है जी, सारा बेरा है। हाँ जी, बेरा है। परसों जी, आड़ै पंडित जी खड़े थे, अर फ्यूज उड़ रहे थे, इसका लाण कोनी आए हुए। अर ये पंडित ने बिना को बुला के, तो मेरा सिया छोरा था अर एक मामदीन का था, लाण कोनी आए हुए बिजली आले। उनती छोरा बुलाया के कोई दिहाड़ी आला, उनती फ्यूज लुआए हैं। 3 बजे ये बात सही है, माधुरा में सवेरे उड़्या था फ्यूज। और मतलब बिजली आला तो जा रही थी, अब तक फ्यूज? हाँ, जा रही, न्यू बोल्या हम तो सुत्ते पड़े हाँ। सही है भाई। आए कोनी जी, मैं मौका पे था। फिर छोरा बुलाया कोई मिस्त्री, पंडित का था, सिंधिया था, उती फ्यूज लाया उरा के। आपके गांव में भी है ना सब डिवीजन? हाँ जी, है वहाँ पे, गांव में है अपने। गांव में है। हाँ जी, हाँ। तो उसके बाद करंट आए पीछे के फोन फान करे? ना जी, करंट आए पीछे नहीं अपन 112 मौके पहुंच रही है? हाँ, 112 पहुंच रही है जी। बाकी सारे ट्रांसफार्मर के स्टैंड से हैं म्हारे, इसके स्टैंड है कोनी कि कईयां के तो हैंडल भी कोनी जी। एक दिन मैं खड़ा था इसके नीचे, म्हैसां नै मैं लेके आ रहा था, मेरा पापा बाहर जा रहा था, पतंगा सिर में पड़्या, सिर के बाल भी जल के, कहिए नहीं, गुच्छा सा लिकड़्या बालां का भी। ना इन्हें कोई संभालदा, पटाखे उठे रोज इसमें। मिल रहा है जी। आड़स। हाँ, वो तो वो शॉर्ट हो रहा, ये नीचे से लेके ऊपर तक शॉर्ट हो रहा पूरा तार। हो रही है। ठीक है, आगे लग जा रहा है, आगे भी ऐसे शॉर्ट हो रहा है। अच्छा। हाँ। तार मिल रही है। ये अर्थ आले तार में तो गया है। हाँ, अर्थ आले तार में तो करंट गया जी, उस पोल में गया है। इस ट्रांसफार्मर में पहले भी दिक्कत होती रही है। हाँ, होती रहे जी। इसमें तो रोज हो, देखो काली हो रही है केबल, ओड़ै है, ओड़ै शॉर्ट होया है, और यू देखो तार भी दूर की दूर काला हो रहा है। रोज जो जोहड़ के बीच में खंबा है, उसके मैं को एक सरिया काढ रखा है, और खंबा के मैं सरिये हुए हुए हैं, उन तक अटैच हो रहा है, कड़िया तार करंट आया है। आपकी भैंस थी जो कौन सी ब्यावै है? दोनों ब्यावै जी भी। हाँ जी, हाँ, वो एक तो उसके तो कई दिन रह रहे हैं। हाँ, 8 लाख रुपये लाग ली उसके, 24 किलो दूध काढे था पिछली साल। अच्छा। हाँ, उसका तो महीना रह रहे हैं जी। हाँ जी। या दूसरी बार ब्यावै जी। हाँ, दूसरी बार। हाँ, एक पहली बार खारकी है जी। हम खंबे होने ही नहीं चाहिए भी, ये तो बीच में तो तार टूट गया, तालाब में पड़ गया, सारी भैंस मर गया, और आज भी सारी बाकी की निकल गई ना, और भी बड़ा हादसा हो जाए, और जो बच्चे कूदे थे उनके लिए भी बड़ा हादसा हो जाए, जो लड़के कूदे थे। तो ये इस टाइम पे 20-25 भैंस थी इसमें, 20-25 भैंस थी। 11,000 वोल्ट की है। अच्छा, कड़ै जाए लाइन? आगे जावै जी, 11,000 वोल्ट की है ना, चार दुर्जनपुर जावै जी। हाँ। अच्छा। हाँ जी। तो भाई तस्वीरां ज्यादा से ज्यादा शेयर करियो, और ताकि भी मुआवजा भी दिया जावे और बिजली विभाग इन चीजां पे ध्यान भी देवे। खंबा पानी में खड़े हैं, 11,000 वोल्ट की लाइन थी, और ये म्हैस ओड़ै थी, खंबा का जो टाइम है, मतलब ये मर गई, एक दो तीन चार पांच जने छोरे छोरे वो कूद गए। हाँ, वो तो मतलब लाइट भाजणा सूत बैठ गया, नहीं उनका भी नुकसान हो सका था वो। हाँ, करंट आ रहा था बीच में। हाँ। ओड़ै उसके जमाने की। जड़ा जड़ा अर्थिंग वेल्डिंग वाला सिस्टम हो रहा सारा। और भी भैंस थी नजदीक में, भैंस के लिकड़ गई नजदीक वाली तो। ये उरा थी दूसरी, ये भैंस लिकड़ गई, एक भैंस लिकड़ गई इसमें। और तीन चार बालक कूद गए थे, जो नुकसान होने तो बच गए, एकदम लाइट चली गई। वो और हो गया। गुजरी है, ये कह रहे हैं करंट से गुजरी है, तो अब इसके बारे में तो बिजली वाले ही बताएंगे। अभी आ रहे हैं, बता रहे हैं, जेई वो बताएगा। फिर इसके बारे में जो हम रिपोर्ट दर्ज करवा देंगे, एफआईआर दर्ज हो जाएगी और इसका जो भी सरकार से मदद होगी, हम पूरी कोशिश करेंगे। सर, पता है, किसान के घर में दो ही भैंस थी और दो ही चली गई। हाँ, बिल्कुल, बहुत नुकसान है कि किसान के लिए तो बहुत आर्थिक लॉस है, बहुत ज़्यादा। तो बाकी पता है सर, ये कितने रुपए की भैंस थी? नहीं, इसके बारे में तो हम क्या बता सकें, वो तो एस्टिमेट जो भी होता होगा, इनसे पूछ के जो भी एफिडेविट ये देंगे, उसके हिसाब से केस तैयार करके हम भेज देंगे। आप सर? ये कानून मैं कानून जी। तो सर, आप क्या कहना चाहोगे? देखो, नुकसान तो है जी, दो ही भैंस दोनों होगी, मतलब आर्थिक नुकसान है। जो भी सरकार की हिदायत होगी, उसके अनुसार अपना रिपोर्ट दे के आगे भेज दें सरकार की तरफ। सर, रिपोर्ट तो भेज देंगे, लेकिन बिजली विभाग ने भी इस चीज़ की ओर रखना चाहिए ना। जेई बुला रखे हैं जी, क्या नाम है, जेई से रिपोर्ट लेंगे। सरकार की कोई हिदायत? ऐसा जी, हम जेई बुला रखे हैं, जेई से रिपोर्ट लेंगे, ठीक है ना? तो बिजली विभाग को भी इस चीज़ पे संज्ञान लेना चाहिए ना कि तालाब के बीच में पोल खड़े हैं। बिल्कुल लेना चाहिए संज्ञान। जो भी प्रोसीजर हो, हाँ, वो तो जो काम होना है, वो तो हो गया। पर इसका और म्हारे तो दो भैंस थी जी, खूंटा खाली हो गया था। भरपाई होनी चाहिए। वो तो आपकी बात जायज है, लेकिन अब ये तो वापस आती नहीं। हाँ जी, पर ये इसकी भरपाई जो नुकसान है, वो हो जाएगी। ये लापरवाही तो करते हैं जी, ये हाँ, वो तो लाइनमैन क्या तो ना, लाइनमैन किस लिए है जी? उरे संभाल दे कोनी जी, ये तो देख लो, गलत जगह खंभा गड़ रहा है, इसकी संभाल कर ले, पानी में है वो। इसका कोई ऐसा जुगाड़ देखो जो परली तरफ चली जाए या पहला तो मौका करो। लाइन लून तो करेंगे, फिर पहला मौका करो, मौका तो करो। खतरा है के है यू? एक तो उसका खंभा गलत जगह में है, इसका जो बनता है वो करो। बदलना तो चाहिए। ठीक है, कर लो बात। कर ले बात तो बेहतर है। बताऊंगी भी ये बात बात कर रहे हैं। ले आओ जी, कहने का समाधान करो, आप बना के। ताला लावांगे, बिना एक कर्मचारी ने इतना हमारा समाधान नहीं होता। कोई बात नहीं, समाधान करो आप। और माणस मेरे